ये वीडियो सिर्फ आपके इंटरटेनमेंट पर्पस के लिए है, इसे दिल पे ना लें। नमस्कार प्रणाम, फिर से मैं एक वीडियो लेकर धमाकेदार वीडियो जो कि देख के आप लोग मजा ले ही जा। पोतिया नतिया पटना बा काहे भौजी कोनो कांड का कर देले बाजे पतिया के अपना नतिया बतावा ताड़ू। बोले ना भाऊजी काहे अपना पति के नती कहताड़ू हो। देवारा धोड़ी चटना बा तो देवरा धोड़ी चटना बा ए भौजी से अपना पतिया के नतिया का कहताड़ू। और घरवा में सब ठीक ठाक बा ना बाकी? घरवा में घटना बा का कहताड़ू ये भौजी तोर देवरा धोड़ी चटना बा त तोर भतरा के कुछ समझ बुझ में नइखे आवत का हो। तनिको बुझाला ना भतारा के हमारा तनिको बुझाला ना तोहर भतरा के तो तू साइडे में हटा ये भौजी। अब तू बोला ये भौजी तोहार का हाल चाल बा? हमर दुनु हई से पति देव खातिर बा। वाह रे भौजी, यानी कि तोहार दोनों से पति देव खातिर बा। यानी कि तोहार पति देव कभी सेव ना का खैले बा ये भौजाई। पति देव खातिर बा मान गनिए भौजी कि तोहार दोनों से हुआ तोहार पति देवे के खातिर बा। उ पति देव कौन बनी ये तोहारे भौजाई। बाजा जे ले आई जे बियाह के ले जाई। यानी कि जे तोहरा से शादी करी ओकरा के आप काका तू देबू ये भौजाई। उनके नामे ही खजाना तो तू ही बतावा ये भौजी जेकरा के बियाह होवेला वो अपन खजाना का अपना पति देव के ना देवेला जे तू ही बार बार बात बोलताड़ू। हमर दुनु हई से अरे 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 भाई बा ई अब तू का कर रहा हो? तो हर दुगो करे से बा मार दे। वो तो नीचे बा ऊपर का बतावा ताड़ा हो। रुको जरा सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं कर। बचपन से हम रखले बानी जतन से जोगा के। यानी कि तोहार का नाम बा कि बचपन से अभी तक दोनों से तू केरो के ना देखा ताड़ू। लेकिन ए एंगल से तो लागत नहीं कि तू अपना पति खातिर खाली से बचा के रखले बाड़ू। तोप झाप के चली लेकी केहू नहीं ताके। तय हो भौजी सबके बुढ़बा के का समय झेलू। आई देखा ताड़ू कहा तनी कि तोपले बानी आई हाफ पैंट में कोनो चीज तो पात बा हो। और खाली बतावा कि सामान लोग सब पति के देबू कि ना। परदेसी पिया के पर हक खाली बाटे। अरे भाई लोग ई लगा सच में भौजी हमनी के नाता भौजी ही हो। तब तक हटावा ई भौजी के फेर में पल्ला पे कर बता तक कि हमनी चला जाई। फिर मिलता नहीं अगला वीडियो में।